ہم آپ سب کی انتہائی مشکور ہیں کہ آپ نے مختصر وقت میں ہماری اس تاریخی پریس کانفرنس میں شرکت کی. اس پہ ہم تہہ دل سے آپ سب کے انتہائی مشکور ہیں. پارٹی کی طرف سے آپ کا شکریہ ادا کرتا ہوں. محترم دوستوں، جیسے آپ کو بخوبی علم ہے کہ پشتونخوا ملیون پارٹی کی مرکزی کمیٹی کا 2 روزہ اجلاس کچلاغ میں پارٹی رہنما یوسف خان کاکڑ کے مہمان خانہ میں 23 اور 24 نومبر 2022 کو پارٹی کی سیکرٹری جنرل مختار یوسف زئی کے زیر صدارت منعقد ہوا. اس تاریخی اجلاس میں پارٹی کی مرکزی کمیٹی کے ارکان کی واضح اکثریت نے شرکت کی. اجلاس کے ایجنڈے کے مطابق پشتونخوا وطن آزاد افغانستان کی ملی سیاسی صورتحال، ملکی اور بین الاقوامی صورتحال اور پارٹی کی تنظیمی صورتحال پر سیر حاصل باز کی گئی اور مرکزی کمیٹی نے اتفاق رائے سے نہایت اہم فیصلے کیے جو حسب ذیل ہے. دوستو، نمبر 1، مرکزی کمیٹی نے پارٹی کے مرکزی ایگزیکٹو، صوبائی ایگزیکٹو، مرکزی کمیٹی کے اراکین کی پارٹی سے اخراج کے حوالے سے پارٹی چیئرمین محترم محمود خان اچکزئی کے اقدامات کو غیر آئینی اور پارٹی کی تنظیمی اصولوں کی سراسر منافی قرار دیتے ہوئے سختی سے مسترد کیا. 2، پارٹی کمیٹی نے 10 سالہ تنظیمی اور نظریاتی بحران کی مکمل خاتمہ اور پارٹی کے تمام رہنما اداروں کو اثر نو تشکیل دینے اور پارٹی کو اپنی منشور و آئین کی بنیادی اصولوں کے مطابق فعال بنانے اور پشتونخوا وطن کے تمام عوامی نمائندہ قومی سیاسی، جمہوری اور مترقی انقلابی پارٹی کے حیثیت سے منظم کرنے کے لیے 27-28 دسمبر کو کوئٹہ میں پارٹی کا قومی کانگریس کا انعقاد کا فیصلہ کیا، جس کی مندوبین پارٹی کی مرکزی کمیٹی، صوبائی کمیٹی، ضلعی اور علاقائی کمیٹی اور ابتدائی یونٹ کے ایگزیکٹو کے اراکین ہوں گے. یہ ہمارے ڈیلیگیٹ. 3، مرکزی کمیٹی نے مارچ 2022 کو بنو میں منعقدہ تاریخی پشتون قومی جرگے کے فیصلوں کی توثیق کرتے ہوئے جرگہ کے قومی فیصلوں کو عملی بنانے کے عزم کا اعادہ کیا ہے. مرکزی کمیٹی نے پارٹی کے قیام مارچ 1989 کے بعد پارٹی کی منشور میں متعین کردہ قومی اہداف یعنی پشتون قومی ملی وحدت، ملی تشخص کی بحالی، جنوبی پشتونخوا، خیبر پختونخوا، اٹک میں والی کی وحدت پر مبنی متحدہ و خود مختار قومی صوبہ پشتونخوا کی تشکیل، آزاد جمہوریہ افغانستان کی ملی استقلال، ملی حاکمیت، آزادی اور سلامتی کی دفاع، پاکستان میں پشتون، بلوچ، سندھی، سرائکی اور پنجابی اقوام کی برابری پر مبنی جمہوری فیڈریشن کی تشکیل، منتخب پارلیمان کی بالادستی،
آئین و قانون کی حکمرانی، عدلیہ و میڈیا کی آزادی، قوموں کے وسائل پر ان کے قومی حق ملکیت کا قیام، تعلیم، علاج، روزگار کو عوام کا بنیادی حق قرار دینے کے لیے ملک میں استعماری اور امریت کی قوتوں کی بالادستی کا خاتمہ، فوج اور جاسوسی اداروں کی سیاست میں مداخلت کاری کا خاتمہ، اور یہ کہ گزشتہ 4 دہائیوں سے زائد عرصہ سے آزاد افغانستان اور محکوم پختونخوا پر مسلط عالمی دہشت گردی کی انسانیت سوز جنگ کے خاتمے کے لیے پختونخوا ملیون پارٹی نے اپنی تاریخی جدوجہد اور مزاحمتی تحریکوں جیسے سیاسی بیانیے کو پشتون افغان غیور ملت اور اپنی کارکنوں کی رہنمائی کا وسیلہ بنایا تھا۔ آج بھی پارٹی اس بیانیے کی بنیادی اصولوں پر عمل پیرا ہے، وہ یہ کہ پشتون، بلوچ، سندھی، سرائیکی محکوم اقوام پر پنجاب کی استعماری بالادستی مسلط ہے، اور یہ محکوم قومیں اس ملک کے ہر شعبہ زندگی میں برابری، ملک کی سیاسی اقتدار، فوج و بیوروکریسی اور ترقیاتی بجٹ میں مساوی حصہ داری سے محروم ہے، اور تمام محکوم قوموں بالخصوص پختونخوا وطن کی قدرتی وسائل کی لوٹ کا سلسلہ بدستور جاری ہے، اور ان محکوم قوموں پر معاشی حوالے سے بدستور بدنامی زمانہ 1 یونٹ مسلط ہے اقتصادی شکل میں، اور یہ کہ افغانستان کی ملی ریاست کے خاتمے اور غیور افغان ملت کی تاریخ کی بدترین تباہی و بربادی سے دوچار کرنے کا اصل ذمہ دار پنجابی استعمار ہے، جس نے آزاد اور تاریخی افغانستان کو محکوم بنانے کے ساتھ ساتھ محکوم پختونخوا وطن پر بدترین دہشت گردی کی صورتحال مسلط کر رکھی۔ معزز دوستوں، آپ کو بخوبی علم ہے کہ 2013 سے پہلے پختونخوا میپ کو اپنے تاریخی سیاسی جدوجہد اور جمہوری تحریکوں میں رہنما رول کی بدولت پشتون افغان ملت محکوم اقوام ملک بھر کی جمہوری پارٹیوں اور عوام میں احترام پر افتخار مقام حاصل تھا، اور پختونخوا میپ ایک منظم اور فعال قومی سیاسی پارٹی کی شہرت حاصل کی پختونخوا میپ کو، لیکن بدقسمتی سے پارٹی کی تنظیمی اور نظریاتی بحران نے ہماری پارٹی کے وقار و احترام کو حد درجہ مجروح کیا۔ تاہم مرکزی کمیٹی نے پختہ عزم کر رکھا ہے کہ اپنے آن تک جدوجہد سے بہت جلد پختونخوا میپ کو ایک بار پھر اس بحران سے نکال کر پر افتخار مقام دلائے گی۔ محترم ساتھی دوستوں، پختونخوا میپ میں عبدالرحیم مندوخیل، شیر علی بادشاہ، سائی کمال خان شیرانی، عبدالرزاق دوتانی جیسے عظیم قومی سیاسی رہنماؤں، عثمان خان کاکڑ جیسے عظیم ملی شہید کی پارٹی ہے۔ اور اس کے ہزاروں بے لوث کارکنوں کی قربانی اور پارٹی کے لیے مشعل راہ ہے۔ یہ کہ مرکزی کمیٹی نے پختہ عزم کر رکھا ہے کہ وہ پختونخوا میپ کو متحد و منظم کر کے قومی آزادی، جمہوریت، سماجی انصاف، امن اور ترقی کی تحریکوں میں اپنا رہنما اور تاریخی رول ادا کرتی رہے گی۔
محترم دوستوں، مرکزی کمیٹی نے افغانستان کی ملی اسٹیٹ اور ملی اداروں کی بحالی، افغان غیور ملت کی منتخب آئینی و جمہوری حکومت کی قیام، پشتونخوا وطن میں جاری دہشت گردی کے خاتمے، پاکستان میں افغان کڈوال عوام کے ساتھ غیر انسانی، غیر اسلامی اور ناروا سلوک کے خاتمے، استعماری ڈیورنڈ لائن پر خاردار تار کے ذریعے دونوں طرف کے عوام کی آزادانہ آمد و رفت پر پابندیوں کے خاتمے، افغانستان کے ساتھ تمام تجارتی راستوں کی بندش کے خاتمے اور پارلیمنٹ کے رکن علی وزیر کی فوری رہائی، سندھ و پنجاب میں پشتونوں کے ناروا سلوک کے خاتمے، خیبر پختونخوا صوبے پر مسلط ایکشن ان اینڈ آف سول پاور ریگولیشن جیسے کالے قوانین کے خاتمے، پشتونخوا وطن کے بیش قیمت قدرتی وسائل کی لوٹ کسوٹ کے خاتمے اور سرزمین پشتونخوا کی زرعی زمینوں، سیاحتی مقامات کے قبضے کے خاتمے، 18ویں آئینی ترمیم میں پشتونخوا وطن کو دیے گئے آئینی حقوق کے حصول، بجلی کے خالص منافع، گیس و پیٹرول کی رائلٹی کی خطیر رقوم کی فراہمی کے حوالے اور لیڈی ضلع کو سپی سے علیحدہ کرنے اور جنوبی پشتونخوا کی چیف کمشنر صوبے کی بحالی کے حوالے سے متعدد قراردادیں منظور کیے ہیں جو بعد میں اخبارات کو جاری ہوں گے۔ یہ کہ مرکزی کمیٹی نے فیصلہ کیا ہے کہ پارٹی کارکن سوشل میڈیا میں ضابطۂ اخلاق کے مسلم اصولوں پر سختی سے کاربند رہیں گے۔ صحافی دوستوں، ہمیں بجا طور پر یقین ہے کہ آپ حضرات پشتونخوا میپ کی مرکزی کمیٹی کے فیصلوں کو مناسب کو کوریج دیں گے۔ آپ کا بہت بہت شکریہ، مہربانی، تھینک یو ویری مچ۔ صاحب یہ بتائیں کہ کیا پارٹی کے چیئرمین ہیں اور ہم نے آپ کا تعارف تو شاہ حسین صاحب، عرض یہ ہے کہ ہم نے 10 سال تک اس پارٹی کو متحد و منظم کرنے کے لیے کوششیں کی ہیں، اور یہ اجلاس بھی ہم نے اس لیے بلایا ہے کہ ہماری پارٹی کا جو تنظیمی اور نظریاتی بحران ہے یہ اداروں کے ذریعے ختم ہو۔ ہم نے مرکزی کمیٹی کی میٹنگ میں مرکزی کمیٹی کے تمام معزز اراکین سمیت اپنے محترم چیئرمین کو بھی دعوت دی تھی۔ میرا یہ ارادہ تھا کہ کوئٹہ آ کر صبح سب سے پہلے میں اور چند دیگر ساتھی اپنے چیئرمین کے ہاں جائیں گے اور ان کو راضی کر کے مرکزی کمیٹی میں لائیں گے، مگر بدقسمتی سے 12:30 بجے کو اس نے مجھ سمیت پارٹی کی دیگر ساتھیوں کو پارٹی سے خارج قرار دیا۔ ابھی ہم نے کانگریس بلایا ہے۔ کانگریس ہماری آئین کے مطابق پارٹی کا سب سے بڑا ادارہ ہے، اور ہم آپ کے ذریعے اور اپنے اکابرین کے ذریعے بھی محترم محمود خان اچکزئی صاحب جو پشتونخوا ملی پارٹی کی چیئرمین ہیں، ان کو ہم دعوت ابھی بھی دیتے ہیں، پھر بھی دیں گے کہ وہ اپنے ساتھیوں سمیت آ کے
यहाँ पे आके कांग्रेस में अपना नुक्ता नज़र बयान करे, अपने नुक्ता नज़र के हक में पुरजोर दलाइल करे। खुदा करे कि उनके दलाइल पे हम कायल हो और हम और वो हम उनकी रहनुमाई में उनके साथ एक पार्टी में चल सके। हमारा ख्वाहिश और इरादा यही है। मेरा ताल्लुक जो है न्यू से, और मेरा सवाल ये है कि मरकज़ी तहलील जो ये जो कमेटी है आपका, ये कुछ अर्सा पहले जो है वो तहलील हो गई थी और उसके बाद जो है पूरी जो है इख्तियार जनाब महमूद खान चकज़ई साहब को दिया गया था। तो इस अब मरकज़ी कमेटी ने जो ये प्रेस कॉन्फ्रेंस की है, इसके हैसियत से मतलब मैं आपका ताल्लुक क्या न्यू से है। न्यूज़ नाम शाहनज़र बादी ने शाहनज़र खान अर्ज़ ये कि जो 2 दफ़ा 2018 और 2021 को हमारे इंतखाबात हुई, ये इस कौमी जरगा के ज़रिए हमने कराए, हमारे चेयरमैन साहब ने कराए, जो 2013 के कौमी कांग्रेस ने मुंतखब किया था। और इस कौमी जरगा ने इस मरकजी कमेटी को तश्कील दिया था। तो 2013 में तो मैं आपके जरिए उनसे ये पूछता हूँ, आपसे भी पूछता हूँ, तमाम साहिब राय और इनके माहिरीन से ये पूछता हूँ कि जिस कौमी जरगे पे चेयरमैन साहब और उनके साथी अपने आप को मुंतखब करने में हक बजानिब समझते हैं और उनको वो अभी तक रखे हुए हैं, तो इस कौमी जरगे के मुंतखब करता मरकजी कमेटी को कौन खत्म कर सकता है? ये किसके इख्तियार में है? मरकजी कमेटी कोई नहीं खत्म कर सकता। मरकजी कमेटी इस वक्त तालीम होगी, तस्वुर होगी जब नई मरकजी कमेटी का ऐलान होगा। अभी तक हमारे चेयरमैन साहब ने नई मरकजी कमेटी का ऐलान नहीं किया है। तो हम समझते हैं कि वो जरगा जिसने 2 दफा चेयरमैन साहब को चेयरमैन बनाया है, इस जरगा के मुंतखब करना मरकजी कमेटी जो है ये बिल्कुल आईनी, जायज और अपनी जगह पर कायम है। जी कराओ भाई। मेरा नाम मोहम्मद उस्मान है, मैं जवानियों से ताल्लुक़ रखता हूँ। सबसे मेरा पहला सवाल ये होगा कि माजी में भी पार्टी के चेयरमैन महमूद खान चकज़ई ने नज़रियात से इंहिराफ किया था, उस वक्त आप क्यों खामोश थे? दूसरा सवाल ये है कि आपका नया मौक़िफ़ पीटीएम के हवाले से क्या होगा? बहुत शुक्रिया। माजी से आपका क्या मुराद है? इससे पहले किस वक्त से पहले? तो मैंने आपको अर्ज़ किया कि 10 साल से हमारी ये कशमकश चल रही है और ये 10 साल हमारी पार्टी में ये तंजीमी सियासी बहरान है। मैंने खुद और यहाँ पे जो बैठी हुई मरकजी कमेटी और सूबाई एग्जीक्यूटिव की जो अरकान हैं, उन्होंने इन 10 सालों में मुसलसल चेयरमैन साहब को ये दरख्वास्त की है कि वो मरकजी कमेटी कौमी जरगे या किसी और इदारे का इजलास बुला के इस बहरान को ख़त्म करें। आपको मालूम होगा कि 9 अक्टूबर को मैंने पार्टी के मोहतरम चेयरमैन को ख़त लिखा और ख़त आपके अखबारात में शाये भी हुआ। इसमें मैंने फिर ये मुतालबा किया कि चेयरमैन साहब आप मेहरबानी करके पार्टी के मरकजी कमेटी का इजलास बुला के जो मसाइल है, हमारे नज़रियाती मसाइल है या तंजीमी मसाइल है, कि उनके हल का राह निकाला जाए। जब फिर भी 1 महीना गुजरने के बावजूद जब उन्होंने नहीं किया, तो आईन में दर्ज जनरल सेक्रेटरी की जो इख्तियारात है उसको बरोकार ला के मैंने मरकजी कमेटी का हालिया इजलास तलब किया है अपने जनरल सेक्रेटरी के इख्तियार की हैसियत से, जो आपके सामने। बाकी पीटीएम हमारा दोस्त तंजीम है
PTM, हाँ PTM हमारा दोस्त तंजीम है, उनके साथ हम दोस्ताना रवाबित रखने की ख्वाहिश में हैं और PTM समेत तमाम पश्तून वतनदोज सियासी पार्टियों से, महकूम अक़वाम के नेशनलिस्ट पार्टियों से और मुल्क की जमहूरी पार्टियों से भी हम अच्छे ताल्लुकात रखने, मुत्तहिदा महाज बनाने समेत मुश्तरका जदोजहद के लिए अपील भी करते हैं और ख्वाहिश भी रखते हैं। जनाब मुख्तार खान सूज़ई साहब इज़्ज़त माब, मेरा नाम जानान वली है, ताल्लुक़ डेली आवाज़ टाइम से है। सवाल यह है कि मुख्तार साहब 27 और 28 तारीख को जो आप लोगों ने कौमी कांग्रेस का इंतखाब किया है, आया इसमें मरकज़ी चेयरमैन और उनकी मरकज़ी जो काबीना है वो शिरकत करेगी? और दूसरा सवाल यह है कि अल्लाह ना करे कि अगर इस कौमी कांग्रेस में मरकज़ी चेयरमैन और उनकी मरकज़ी कमेटी शरीक ना हुई तो आप लोगों का आइंदा का अमल क्या होगा? मैंने पहले भी अर्ज किया था आपके सामने कि हमारी भरपूर कोशिश होगी, हमारी ख्वाहिश है, इंतहाई ख्वाहिश है कि चेयरमैन साहब और उनकी जो साथी हैं वो पार्टी की इस कांग्रेस में शरीक हो। हम उनको मदऊ भी करेंगे और राज़ी करने की भी कोशिश करेंगे इंशाअल्लाह। अगर वो राज़ी न हुए तो पार्टी बज़ाते खुद मकसद नहीं होती है, पार्टी मकासद के असूल का जरिया होती है। हमारे मकासद वाज़ेह हैं, हम पश्तूनख्वा मिले अवामी पार्टी के वारिस हैं। खान शहीद अब्दुल समद खान अचकज़ी, 7 अक्टूबर के शहीदान, 11 अक्टूबर के शहीदान, पुख्तनाबाद के शुहदा, गुलिस्तान के शुहदा, मिली शहीद उस्मान खान काकड़, हमारी जो खैबर पख्तूनख्वा की किसान तहरीक की जो शुहदा है, हम उसकी वारिस पार्टी है। ये पार्टी हमारी पार्टी है और इस हक को कोई हमसे छीन नहीं सकता। इस पार्टी और इस पश्तूनख्वा मिली पार्टी के नाम से और इससे रंगा मिली बेरख के साए में हम इंशाअल्लाह इन मिली परचम खान शहीद उस्मान खान और हमारे तमाम शुहदा की जो तहरीक है ये हम जारी रखेंगे। अब्दुल खान मंदोखेल, शेर अली बाचा और हमारे जो दूसरे अकाबिरीन है, रज़ाक लाला है, उनकी अरवाह और रूहों से हम कभी गद्दारी का सोच नहीं सकते। मेरा नाम अब्दुल तुमड़े, शराब प्रेस क्लब जनरल सेक्रेटरी हूँ। मोहतरम मशर ने कहा था कि मैंने शहीद उस्मान खान काकड़ के कातिलों का नाम खुशहाल खान काकड़ को बता दिया है। क्या आप इस मौके पर उनके कातिलों का नाम पश्तूनों को बताना पसंद करेंगे? अर्ज ये है भाई कि कानूनी तौर पे ये मुसल्लम है कि जो भी मकतूल या मजरूह किसी जिम्मेवार फोरम पे ये कहे कि फला मुझे धमकियाँ दे रहे हैं और अगर मुझे कुछ हुआ तो मेरे जिम्मेदार यही लोग हो। तो मिली शहीद उस्मान खान काकड़ ने अपना FIR सेनेट के फ्लोर पे अपने आखिरी तकरीर में दर्ज किया है, जिसमें उसने पाकिस्तान के 2 अहम इदारों, इंटेलिजेंस इदारों के नाम लिए हैं। फिर हमारे पास और भी बहुत मजबूत शवाहिद है। हमने हुकूमत से मुतालबा किया है कि पायजीसा जैसे ईमानदार जज की सरबराही में एक कमीशन तश्कील हो कि वो मिली शहीद उस्मान खान काकड़ की शहादत के वाक़े का आज़ादाना और मुनसिफाना तहकीकात करे।
सर मेरा दूसरा सवाल है आपसे। जी सर मेरा दूसरा सवाल आपसे ये है कि जिस तरह आपका तारुफ जी। जी मैंने जिस तरह पहले कहा कि न्यू टीवी से मेरा ताल्लुक है, शाह नज़र बादीनी मेरा नाम। तो आपसे दूसरा सवाल मेरा ये है कि जो तालिबान के हवाले से पॉलिसी जो है, जिस तरह कहा जा रहा है कि मशहद ने तब्दील किया और इस पर आप लोग जो है वो नाराज़, जबकि इससे पहले बख्तियार और रब्बानी जैसे मतलब जहादी कुव्वतों के हुकूमतों की आप लोगों ने उस वक़्त हिमायत की और आप लोग उसके बर्दारी में भी शरीक रहे, तब तक आप लोग क्यों खामोश थे? अब ये जो सिलसिला देखिए सर, हम समझते हैं कि अफगानिस्तान पे तालिबान का कब्जा ये बकुवतें बंदूक तलवार यानी वो जबर के ज़रिए हो गए हैं। पाकिस्तान और दूसरे अपने सरपरस्तों की हिमायत से अफगानिस्तान पे काबिज है। अफगान अवाम और आलमी बिरादरी उनको हुकूमत के हैसियत से तस्लीम नहीं करती। अभी पाकिस्तान समेत किसी भी मुल्क ने तालिबान की हुकूमत को तस्लीम नहीं किया है। हमने बनु जरगा में अफगानिस्तान के हवाले से तारीखी फैसले किए थे, जिनमें यह है वहाँ पे ये महमूद खान अचकज़ई साहब की दावत पे ये लोग आए थे हमारी पार्टी की सरबराह की हैसियत से। वहाँ पे हमारा ये मुतालबा था पहला कि तालिबान जो है वो अपने फाशिस्ट तर्ज हुक्मरानी को छोड़ के अफगानिस्तान में इंसानी हकूक़ की पामाली को ख़त्म करे और प्रेस, अदालत, तंजीम साजी, जलसा, जलूस, एहतजाज, इस पे जो उन्होंने पाबंदियाँ, औरतों पे जो तालीम की पाबंदियाँ हैं उनको ख़त्म करे। दूसरा हमारा ये मुतालबा था कि तालिबान अफगानिस्तान की एक इंतहाई अक़लियत है जिसका फीसदी भी नहीं बनती, तो इसलिए ज़रूरी है कि अफगानिस्तान के अवाम को इक़्तिदार में शरीक करें। इसके लिए एक वसीउल बुनियाद हुकूमत बनाए जिसमें उज़्बक, ताजक, पश्तून, हज़ारा, इमाक और तमाम अक़वाम के वो नुमाइंदे शामिल हों जो वो कौमें अपने नुमाइंदे समझते हैं, यानी एक वसीउल बुनियाद हुकूमत की तश्कील करे। तीसरी बात यह है कि अफगानिस्तान के आइन को उन्होंने ख़त्म किया है और मुल्क को बग़ैर आइन के चला रहे हैं। तो हमारा ये मुतालबा है कि अफगानिस्तान की जो तारीख़ी इंस्टीट्यूशन है लोहे जरगा, उसको जो आइन साजी की वो रखता है उसको बुला के अफगानिस्तान की सूरत हाल को मद्देनज़र रख के या साबिका आइन को बहाल करें या कुछ अगर रद्द बदल करना चाहे लोहे जरगा की मर्जी के ज़रिए, तो अफगान अवाम को लोहे जरगा के ज़रिए एक आइन दिया जाए। आखिरी बात यह है कि इंतकाली इक़्तिदार का मुसल्लम तरीका तमाम दुनिया में जमहूरी इंतखाबात है। इसलिए ज़रूरी है कि अफगानिस्तान में फौरी तौर पर तालिबान की जो वो है हुकूमत या कहें या कोई और नाम दे, वो फौरन इंतखाबात का तारीख दे ताकि अफगान अवाम अपनी मर्जी से अपने मुस्तकबिल के लिए एक मुंतखब हुकूमत तश्कील करे। और तालिबान को भी वोट दे तो हमें कोई इतराज़ नहीं होगा। दूसरी सवाल जो आपने किया था हमारे साथी ने, क्या आपने गुलबदीन और रब्बानी की हिमायत की? तो असल बात यह है कि रब्बानी की हुकूमत, इसमें शक नहीं कि ये पेशावर में बनी थी, मगर वो रूस समेत तमाम दुनिया ने तस्लीम किया था।
अफगानिस्तान के मरकजी हुकूमत की हैसियत से, और हमने इस वक्त उनके साथ इनकी हिमायत की जब इस्लामाबाद और पिंडी के एजेंडे के मुताबिक जहाँ से जनरल बाबर साहब ने लश्कर बना के तालिबान के नाम से अब कंधार पे पोच कशी की, फिर काबल पहुंची, फिर अफगानिस्तान पे कब्जा किया। हम तालिबान को मुकम्मल पंजाब की जो है प्रॉक्सी फोर्स समझते थे, आप भी समझते। इसीलिए हमने इस प्रॉक्सी फोर्स और पाकिस्तानी मुदाखलत के खिलाफ रब्बानी हुकूमत को सपोर्ट किया था। अगर तालिबान को दुनिया तस्लीम करेगी तो हम भी उनको तस्लीम करेंगे। अस्सलाम वालेकुम। मेरा नाम नूरुल आरफीन है। यूसुफ भाई साहब, मेरा नाम नूरुल आरफीन है और मेरा ताल्लुक समा टीवी से है। मेरा सवाल ये है कि चेयरमैन जो है महमूद खान साहब, उन्होंने कितने मरकज़ी अरकान को पार्टी से निकाला है और अब क्या आप फैसला करेंगे, इसी नाम से नई पार्टी तश्कील देंगे या आपको इसका कोई नाम में कोई तब्दीली कर रहे हैं? मैंने आपसे 2 दफा कहा भाई, आप तकरार मत करें। मैंने कहा कि पश्तूनख्वा मिलियम पार्टी हमारे शुहदा और हमारी जो अकाबिरीन है उनका एक मिरास है, हम उसकी वारिस है। तमाम पश्तून अवाम और पश्तूनख्वा मिलियम पार्टी की सियासी कारकुन, हम पश्तूनख्वा मिलियम पार्टी की प्लेटफार्म से इस सेरंगा मिली बेरग के साए तले इन अहदाफ के लिए जदोजहद करेंगे जो हमारे अकाबिरीन ने मुतयन किए हैं और हमारे मंशूर में दर्ज है, जिसकी तंजीम का तरीका हमारे आइन में दर्ज है। ये बुनियादी तौर पे हमारा फैसला है। बाकी चेयरमैन साहब के निकालने का तो आपका पता होगा कि जनरल सेक्रेटरी ने अपने आइन इख्तियारात के मुताबिक मीटिंग बुलाया था। इसमें कोई वगैरह ही बात नहीं थी। मेहमान की हैसियत से मैं आया, क्वेटा में पिशावर स्वाद से आया, तो चाहिए यही थी कि चेयरमैन साहब हमारे बड़े हैं, हमारे राहबर हैं, हम उनकी सलाम के लिए उनके यहाँ जाते। वैसे तो पश्तो रिवायत के मुताबिक वो मुझे टेलीफोन के जरिए या खुद या बेटे भाई के जरिए खुशमदीद उनको कहना चाहिए था, मगर उनकी रात की तारीकी में मुझे निकाला, खुर्शीद का काजी को निकाला, उमर अली, अशरफ पूती, हैदर खान मोमन हमारे सीनियर नायब सदर है खैबर पख्तूनख्वा के, हैदर खान मोमन, अहमद शाह, हमारे मरकजी इत्तलाहात सेक्रेटरी रजा मोहम्मद रजा जो 52 साल से इस पार्टी की बानी में है, उबैदुल्लाह जान बाबत जो 52 साल से इस पार्टी में है, हमारा साथी चेयरमैन अलानूर जो पार्टी का धीरीना रहनुमा है उसको मुअत्तल किया था, सैयद अकबर काकड़ को मुअत्तल किया था, अजीज खान को मुअत्तल किया था, कयूम खान एडवोकेट को मुअत्तल किया था, और मोहम्मदीन खान एक स्टूडेंट है, तालिब इल्म है, उसको निकाला था। हमारी मरकजी कमेटी ने उसको यकसर मुस्तरद किया है, उसको गैर आईनी करार दिया है, और ये फैसला जो है ये इख्तिलाफ राय की बुनियाद पे किया है, उसका कोई आईनी हैसियत नहीं। जी अस्सलाम वालेकुम सर, जानजेब खान YNN न्यूज़ से। सर ये जो यहाँ पे आप पश्तूनख्वा मिलियम पार्टी में इख्तिलाफ पैदा हुआ है, बकौल आप अफगान उलस का आप हर फोरम पे दिफा करते हैं, उनके लिए यानी जदोजहद करते हैं, आप लोगों का यहाँ जो इख्तिलाफ है या ये इख्तिलाफ वहाँ अफगानिस्तान में उलस को नुकसान नहीं देगा? क्यों देगा? बकौल आपके यहाँ से मुदाखलत हो रही है, जब आपने उतार चढ़ाव होगा तो वहाँ पे नुकसान तो होगा ना? नहीं भाई, ये फलस्तीन में जो इसराइल कर रहे हैं तो आपके फार्मूले के मुताबिक तो फलस्तीनियों की भी हिमायत नहीं करनी चाहिए। ये जो कश्मीर में हर रोज पाकिस्तान के रेडियो और टेलीविजन ये चीख रहे हैं, तो फिर आप कश्मीर की क्यों हिमायत कर रहे हैं कि कश्मीर अवाम को नुकसान पहुंचे? असल बात यह है
کہ ہم خود افغان ہیں. ہم افغان ہیں. افغانستان ہمارا وطن ہے. پاکستان ہمارا ملک ہے. ہمارا ملک ہمارے وطن میں مداخلت کر رہا ہے. ہمارے ہم قوم لوگوں میں مداخلت کر رہا ہے. تو اس پہ خاموش رہنا پشتونولی انسانیت اور اسلامی اصولوں کی انتہائی خاموش خلاف ورزی ہوگی. جو بھی پشتون اس پہ خاموش ہوگا اس ظلم و جبر پہ وہ اس میں برابر کا مجرم ہوگا افغان عوام کا. آپ کو پتہ ہے کہ افغانستان میں اس وقت کیا صورتحال ہے. اقوام متحدہ UNHCR اور دوسرے ادارے کہتے ہیں کہ 80% کے قریب عوام جو ہے وہ بھوک کے مسئلے سے دوچار ہے اور ان کی جینے اور مرنے کا فال ہے. ان حالات میں اس پہ چپ رہنا, غیر جانبدار رہنا بھی ظالم کا حمایت کرنا ہے اور ہم قطعاً یہ نہیں کریں گے. آپ کا سوال حل ہوا بھائی؟ نہیں سر, میرا سوال یہ نہیں تھا. میں نے کہا کہ یہ جو آپ لوگوں کا اختلاف ہے, جیسے آپ وہاں پہ دفاع کر رہے ہو, یہ جو اختلاف ہے ایسا نہ ہو یہ آپس کا جھگڑا جو آپ دفاع کر رہے ہو اس راہ میں رکاوٹ نہ بنے. میں یہ کہوں گا کہ یہ جو لوگ کہتے ہیں کہ افغانستان میں ایک طالبان کی جو حکومت ہے یہ آئینی حکومت ہے, اگر ہم ان کو ایک قانونی حکومت تسلیم کریں تو کیا یہ افغانستان میں بسنے والے عوام اور اقوام کی حق میں ہوگا یا اس کی دشمنی ہوگی افغان عوام سے؟ ہم سمجھتے ہیں کہ طالبان کی حکومت ایک فاشسٹ حکومت ہے. غیر ملکی حمایت سے ان کی طاقت بھی وہاں پہ مسلط ہوئی ہے اور افغان عوام جو ہے وہ اس طرح مقبوضہ ہے جس طرح ہم کوئٹہ میں پنجاب کی مقبوضہ اور محکوم ہیں. تو افغانستان کی عوام کی حمایت یہ ہے کہ ہم طالبان کو کہیں, جیسے میں نے آپ کو عرض کیا کہ آپ انسانی حقوق تھے, آپ ایک وسیع البنیاد حکومت بنائیں, آپ لوئے جرگہ کے ذریعے افغان عوام کو آئین دے اور انتخابات کا تاریخ دے کہ وہاں پہ انتقال اقتدار کا واضح طریقہ کار اپنایا جائے. یہ ہمارا مطالبہ ہے اور تمام دنیا میں یہ مسلم ہے. ہمارے چیئرمین صاحب نے بھی ان باتوں پہ بنو میں ہاتھ اٹھایا تھا. بنو جرگہ کا یہ فیصلہ ہے. السلام علیکم مختار رسول صاحب, اولس جگ نیوز کے ساتھ میں ہوں نبیل کاکڑ. مختار صاحب, اس دن سید اکبر کاکڑ نے پشتونخوا میب کے مرکزی و صوبائی عہدیداران پہ سخت الزامات لگائے, سنگین الزامات لگائے تھے. تو اس کے لیے آپ لوگ کمیشن یا کوئی صاف کرنے کے لیے ان کو یا سید اکبر کو صحیح ثابت کرنے کے لیے کوئی کمیشن بنائیں گے, اس کا کس فورم پہ تحقیقات ہوں گی؟ دوسرا میرا سوال یہ ہے کہ پشتونخوا اسٹوڈنٹ آرگنائزیشن بھی بہت عرصے سے تنظیمی آئینی بحران کا شکار ہے, تو اس کے حوالے سے آپ لوگ کا لائے عمل کیا ہوگا؟ ساتھی بات یہ ہے کہ ہماری پارٹی میں 10 سال تک ایک سیاسی نظریاتی اختلاف ہے, تنظیمی اختلاف ہے. ان تنظیمی اختلافات, سیاسی اختلافات کی حل کا ایک ہی واحد ذریعہ تھا, وہ ہماری مرکزی کمیٹی, قومی جرگہ اور قومی کانگریس کے ذریعے ان اختلافات کو زیر باس لا کے ان پہ سر حاصل باز کرنی تھی اور باس و تمیز دلیل کے ساتھ ہم اپنے ایک دوسرے کے موقف سنتے. ابھی میں یہ توقع کرتا ہوں کہ وہ آ کے اپنے حق میں دلائل دیں, مگر افسوس کے ساتھ ہماری پارٹی میں ایک ایسے تنظیم بنائے گئے ہیں جس کا ایک نام تھا بربن نیٹ ورک, ایک تھا خانشید کاروان, اور ہماری پارٹی جو ایک انتہائی شریف النفس بااخلاق اور پشتونولی اور اسلامی اصولوں پر قائم لوگوں کی پارٹی تھی,
ये रिवाज इन तंजीमों ने डाला था, जिसकी सरपरस्त जो है मैंने चेयरमैन साहब को बार बार बताए हैं कि ये लोग हैं। कल मैंने मरकजी कमेटी में वो रिकॉर्ड का कुछ हिस्सा लाया था जो तकरीबन 13 कुतुब पर मुश्तमिल था। ये जो गालम गलूच की किताब थी मैंने लाया था। मैं मुतालबा करता हूँ अपने चेयरमैन साहब से, आपके ज़रिए, आप खुद बताए, टेलीविज़न के ज़रिए बताए कि आप एक कमीशन बनाएं पार्टी से, हमारी मुशावरत से, कि वो तहकीक करे कि ये गाली गलोच बदअखलाकी पार्टी तंजीम से बेरा रवी ये किसने शुरू की, किसके हिमायत पे की, इनको हम मालूम करके जब तमाम लोगों को हम सजा देंगे तो सैयद अकबर का भी मैं तकरीर खुद सुन के उनको सजा दूंगा। पीएसओ की बात यह है कि पीएसओ जो है उसकी सूबाई ऑर्गेनाइजिंग बॉडीज तश्कील दिए गए हैं। अब हमने फैसला किया है कि मरकजी तौर पे भी हम पश्तूनख्वा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन को मुतहद व मुनज़्ज़म करेंगे इंशाअल्लाह। अस्सलाम वालेकुम, मेरा नाम इस्मतुल्लाह काकड़ है। मैं एक सोशल एक्टिविस्ट हूँ, पूरा बलूचिस्तान में काम करता हूँ। मेरा यहाँ पे आपका जो कि बलूचिस्तान का एक बड़े बेल्ट जो कि पश्तून बेल्ट जाना जाता है, एक बड़े जमात से आप लोगों का ताल्लुक़ है। इस वक्त बदकिस्मती में से पाकिस्तान में जो है एक हाउसिंग सोसाइटियाँ जो बन रही है, सियासतदान एक मुल्क का बड़ा स्टेक होल्डर होता है। इस मुल्क में हाउसिंग सोसाइटियाँ बन रही है, यहाँ पे लोगों ने जो है रोज़गार के लिए काम नहीं किया है, पॉलिसीज़ नहीं बनाई। आने वाले वक्तों में जो है रेस चल रहा है, पाकिस्तान को एक बड़ी जो है ग़िज़ाई किल्लत का सामना पड़ सकता है। जिस तरह हमने हमारे सियासतदान भी जो मुख्तलिफ जमातें, जैसे आप लोगों का स्टांस भी है पहला कि जो पैसे लगाए हैं, एक बड़े पैसे आते हैं मरकज़ से सियासतदानों के हाथ में, वो पैसे जो है वो सवाल करें भाई, सवाल करूँ आपसे, वो पैसे जो है वो ब्लैक मनी के तौर पर हाउसिंग सोसाइटी में लग रहे हैं, लोगों के लिए पॉलिसीज़ नहीं है। मैं समझता हूँ ये जो आपके जमात के प्लेटफार्म के थ्रू आप लोग क्या पॉलिसी लाएंगे आने वाले वक्तों में, पाकिस्तानी आवाम को बड़े चैलेंजेस का सामना हो सकता है खुराक के हवाले से, खुराक की किल्लत आ सकती है। हम समझते हैं कि बलूचिस्तान में बसने वाले दोनों अक़वाम, बिरादर अक़वाम, बलूच और पश्तून ये भाई हैं। बलूच सरजमीन बलूचों की मलकियत है, पश्तून सरजमीन पश्तूनों की मलकियत है। उन पर बसने का बुनियादी हक पश्तून और बलूच अवाम का है। ये जो DHA की बात हुई थी, हमने इस वक्त पार्टी से उसकी मजम्मत की थी। उस्मान खान काकड़ ने सेनेट के फ्लोर पे उसकी मजम्मत की थी। जान बाबत और नसरुल्लाह ने उसकी मुखालिफत की थी। और बाकी जो यहाँ के ज़मीन के मालिक जो है उनकी मर्जी के खिलाफ 1 इंच भी ज़मीन जब हुकूमत लेती है तो उनके खिलाफ हम एहतजाज करेंगे, उनके खिलाफ हम जलसा और जुलूस करेंगे। और इंशाअल्लाह हमने ये स्वात में भी किया है कि वहाँ पे फौजी चौड़ियों के खिलाफ हमने जदोजहद करके फौजी चौड़ियों को बनने नहीं दिया, तो यहाँ पे ऐसी सोसाइटियों को भी बनने नहीं देंगे जो यहाँ पे ज़मीन के मालिकों की मर्जी के बगैर बज़ोर रियासत या बज़ोर हुकूमत लोगों से छीन के कई सरमाएदारों को दे। तो हम उनके राह में इंशाअल्लाह हाजिर होंगे। मेरा नाम मतिउल्लाह है, ऑनलाइन न्यूज़ एजेंसी के साथ रिपोर्टर के तौर पे काम कर रहा हूँ। जिस तरह आपने बयान किया पश्तूनख्वा मिली आवामी पार्टी में आइनी व नज़रियाती बहरान है, तो जो आइनी बहरान है, हालिया जो मरकज़ी कमेटी का इजलास हुआ है, अगर आप बताना पसंद करें कि किस पार्टी के आइन के किस शिक के तहत हुआ है। दूसरा ये है कि मेट्रोपॉलिटन में पार्टी के ज़ेर एहतमाम जलसे में पार्टी चेयरमैन ने जो मौक़िफ़ अपनाया था तालिबान के हवाले से, उस पर मरकज़ी कमेटी ने क्या फ़ैसला किया है? क्योंकि वो जो आपने बयान किया वो इसमें नहीं है, अगर आप इसका भी थोड़े जवाब दें। मैं आपको पढ़ रहा हूँ अपना ही, आप नोट करें भाई। हमने आइन की शिक
के तहत ये मीटिंग बनाई है। जनरल सेक्रेटरी के इख्तियारात आप सुने। वह जनरल सेक्रेटरी पार्टी का इंतजामी सरबराह होगा। मरकजी दफ्तर के काम की निगरानी, दफ्तर का तमाम रिकॉर्ड, मिसलाजात, कागजात की बाकायदा तरतीब, तावील और तमाम दफ्तरी उमूर का जिम्मेदार होगा। कौमी जरगा मरकजी कमेटी और कौमी एग्जीक्यूटिव कौंसिल के मुकम्मल इजलासों का रोहिदात तारीफ करेगा और आइंदा इजलास में मंजूर होने के लिए लाजिमन पेश करेगा। सालाना रिपोर्ट पेश करेगा। कौमी और बैनुल अक़वामी सियासी सूरत हाल पर तफसीली रिपोर्ट तैयार करेगा। चेयरमैन की ज़ेरे हिदायत आप सुन लें, ये है सिन है हमारे जनरल सेक्रेटरी के इख्तियारात की सिन। चेयरमैन की ज़ेरे हिदायत कौमी जरगा मरकजी कमेटी कौमी एग्जीक्यूटिव कौंसिल की उमूमी इजलास तलब करता है। नीज़ चेयरमैन खसूसी मुकम्मल इजलास के लिए आइन में मुकर्ररा शराइत के पूरा होने पर जनरल सेक्रेटरी चेयरमैन की मंजूरी के बगैर भी मुतल्लिका इदारे का खसूसी मुकम्मल इजलास तलब कर सकता है। आप मुतमईन हुई इस पे, तो उनको भी मुतमईन करें। हाँ, तालिबान के बारे में तो मैंने बार बार अर्ज किया है कि हम ये एक इश्गाल समझते हैं। हमने ये 4 मुतालबे किए थे। बनु जरगा में हमारे चेयरमैन साहब भी मौजूद थे, तमाम मरकजी कमेटी और मरकजी एग्जीक्यूटिव के रहनुमा मौजूद थे। वहाँ पे ये हुआ था कि इंसानी हकूक, वसीउल बुनियाद हुकूमत, लोए जरगा के जरिए आइन और आज़ाद इंतखाबात के लिए तारीख तालिबान फौरन दे। ये उनकी हुकूमत को मशरू बनाने के लिए दुनिया जान का भी मुतालबा है और अफगान अवाम का भी मुतालबा है। तालिबान को इस मुतालबे को तस्लीम करना होगा। ये तो मशर का मौक़िफ़ है, मैं पार्टी का मौक़िफ़ और बनु जरगा का मौक़िफ़ आपको बताता हूँ। आपका बहुत शुक्रिया, थैंक यू वेरी मच, मेहरबानी। हाँ, मलगुर तबालक है, उसे खबरी खूबिया है। दा पार्टी